जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर म। जेपी नड्डा अउ अमित शाह कैप्टन अमरिंदर सिंह के संग करही मीटिंग। ओमिक्रॉन बर महाराष्ट्र कोविड टास्क फोर्स के चेतावनी, अगले 2 हफ्ता रही बेहद अहम। कानपुर म इत्र कारोबारी पीयूष जैन ला मेडिकल चेकअप बर अस्पताल लाए गइस। देश म ओमिक्रॉन के 578 मामला, दिल्ली म 142, महाराष्ट्र म 141 संक्रमित। छत्तीसगढ़ के कैशलपाड़ म छह माओवादी ढेर, भारी हथियार घलो बरामद। गांधी जी के अपमान करे वाले संत कालीचरण ऊपर एफआईआर दर्ज करे गइस। केंद्रीय मंत्री बोलिन, जम्मू कश्मीर ला सही समय में दे जाही राज्य के दर्जा, मोदी सरकार बर सबो वर्ग एक समान। जेपी नड्डा ह लीन फीडबैक, चुनाव प्रबंधन बर दीस 15 दिन के लक्ष्य। ऑस्ट्रेलिया के न्यू साउथ वेल्स म ओमिक्रॉन ले पहिली मौत के होइस पुष्टि। राजस्थान म सीआरपीएफ के असिस्टेंट कमांडेंट ह बेरोजगार मन के समर्थन म दीस इस्तीफा। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।